बाबा बरा भाई बहिन परिछा गे कालोत रे। ई गुचा आयो बाबा बरा भाई बहिन परिछा गे कालोत रे। ई ललता धरम आयो गे सरना एड़पन ही उपास चिच्चा। ई ललता जयंती सरना एड़पन ती उपास चिच्चा। ई गुचा आयो बाबा बरा भाई बहिन परिछा गे कालोत रे। ई गुचा आयो बाबा बरा भाई बहिन परिछा गे कालोत रे। ललता आयो गे सरना एड़पन ती उपास चिच्चा। ई ललता आयो गे सरना एड़पन ती उपास चिच्चा। ई गुचा आयो बाबा बरा भाई बहिन परिछा गे कालोत रे। ई गुचा आयो बाबा बरा भाई बहिन। पीछे से बचते रहो, पीछे में पानी देते रहो। आवा, आवा। छोड़ दे, खोल दो, छोड़। चला कि बीच में आवे दो, है ना? जावा, पीछे जावा तुमने। पीछे जावा, पीछे जावा रे। चला, आवा, गाते आवा। हाँ, चला ना, चला। ऐसे ना आवा, सीधा, सीधा, सीधा आवा, चला। ते पाड़ा है। हाँ, हाँ, पाड़ा से एकदम। एकदम पाड़ा से, दूसरा पाड़ा से। एकदम पाड़ा। जय धर्म। जय धर्म। परी मनो कालो एम चाली बारिच काम पिंकी धर्म आयो गही एड़पा नू जिया अन नोड़ा गे काया अन नोड़ा गे एम चाली बारिच काम पिंकी धर्म आयो गही एड़पा नू जिया अन नोड़ा गे काया अन नोड़ा गे एम चाली बारिच काम सरना एड़पा। ई पैरी मनो ले एम चाली बारिच काम धर्म आयो एड़पा। काया अन नोड़ा गे एम चाली बरचकम सरना एड़पा। जय धर्मे। जय धर्मे। तो इन्ना सचमुच धर्मेस सरना एड़पा, सखा नंबर 1 नू, इन्ना 5/12/2024 के सुंदर समय नू इन्ना उपास तोड़आ गे बरचकी रई, ए धर्म आयो ललिता उराँव, अदिन बआ कि तेंगा मइय्याँ निंगा एकासे एकासे उपास ख़क्खरा और चाला आयो निंगन एकासे आदेश चिच्चा। जय धर्मे। हाँ, तो एंगन हमके तो कांदवास लगल बताए, खून निकरल कान। एन्देर गे चीखा तू तेंगा, एन्देर गे लेखन के चाला धर्म। हाँ, का का बतालक माक से के बताओ। का का बोललो? कैसन उपास मिललो? बेटी, निंग्है एड़पा नू, पाली नू, दुख लेकर, तकलीफ लेकर, बड़ी लेकर, बरआ लगी, उपास लेकर, पियास ननय बेटी, सुख शांति ख़क्खरो, निंग्है एड़पा पाली नू, जिनगी लेकर, दुख तकलीफ बरई, एक सुख शांति मा रअदय, जो उपास और पियास ननय बेटी, एंगन बाचा, होले तो मा नना लगियन, विश्वास मा नना लगियन, उपास मा भी कोन बार की, मंडी हमकी, ओना मा तुक्का लगिया, एन्देर गे मा ओना तुक्की, एन आयो, नीन उपास पियास ननय बेटी, सुख शांति ख़क्खरो निंगा गे, एन्देर गे मंदी, थेथर लगबादी, थेथर नंदी नीन, उपास पियास नना बार की, बा एन होले, एन्देर गे थेथर नंदी नीन। सुख शांति ख़क्खरो निंगा गे बेटी, नना दुख लेकर तकलीफ रहचा, निंग्है एड़पा पाली नू, होले, ए आयो, एन ननोन, अमके दुख और तकलीफ चिआ, उर्मिन तर कोटी ननके, बाचन होले उपसात लगी, उपास पियास ननय बेटी, ए आयो, एन तो पोल्लोन, उपास और पियास नना, ए बेटी, दू दिना निर्जल उपास चिचकी रहचा। हे आयो, एन्देर गे दुख तक तकलीफ लेकर निर्जल उपास ख़क्खरो बेटी, शक्ति चिओन, शक्ति लेकर पावर चिओन बेटी, सच्चाई लेकर, सच्चाई लेकर, हे आयो नीन, एन्देर, ए चाला आयो धर्मेस बाबा लेकर, शक्ति ख़क्खरो बेटी, एन्ने बाचा, एंगन, हे आयो निंगा, शक्ति पावर चिओन बेटी, सात गो, सात गो बत्ती पद्दा नू, नीन कुद्दके बेटी, लेकर बाचा, हे आयो, नीन कुद्दोन बे आयो, नीन कुद्दोन, बार की, बाचन, अंदर बार की, जय धर्म बानी सबका। तो ई लेखा चाला आयो की कृपा और शांति और सुख शांति और चाला की कृपा के दौले मना लगी रई। तो एन दयामनी उराँव बओन की छोटा संदेश चिआ कि संसार नू एड़पन बरचका के बाद नू धर्म नू नीन स्थित मंजकी ते एकासे लग्गा लगिया, निंगा गे और एकासे लग्गा लगिया अक्कुन? ते हापामुनी धरती नू जेतना भी सन बरचकम चितरंजन धर्म बाबा ही अगुवाई लेके, ई हापामुनी ता धर्म आयो पिंकी ही अगुवाई लेके, इन्ना एका दव लेकोन खुशी ती इन्ना बरचका रअदम। एम्है एड़पा नू हूँ, होरमर ही जय धर्मे। एम्है एड़पा नू हूँ, एका लेखा पहले तो बहुत दुख और तकलीफ रहचा, लेकिन इन्ना चाला आयो धर्मेस एका लेखा दुख और तकलीफ लेके एरते हुए एड़पा नू झंडा ही रूपे, मन ही रूपे, ककड़ो हूँ रूप लेके ना एंग्है चाली नू बाली नू बरचा। अन्ने लेखा एका लेखा सेवा पूजा ननालदम, अन्ने लेखा दुख और तकलीफ, हुरमी दुख तकलीफ किनार मनाली। और जेतना भी खोरी डहरे ता, जेतना भी अगल बगल ता हिसगा और पोटगा मन्नय, अदिन हूँ एन नेकन हूँ हिसगा पोटगा जेतना भी नना लक्कर रअनय, लेकिन भी एन जेतना भी शिकायत ननो, लेकिन एन नेकन ती एन्दरा हूँ मा बआलेन, लेकिन एन कान खेबदा बहिरा ननर की सेवा पूजा ननालदम। जो भी नेहर हूँ एन्दरिम बओर, लेकिन नेंगन कत्थन गे एन मा मेना लेगेन। जेतना भी खोरी डहरे ता बअनय काई दयामनी ही अगुवाई लेके ने होरमर आ टोंका आ रस्ते नू का लगा रअनय अथि बअनय। लेकिन एन ई गलत रस्ता नू एन मल होआलेन। एन चितरंजन धर्म बाबा ही अगुवाई लेके, ई पिंकी दई ही धर्म आयो ही अगुवाई लेके एन सीधा डहर चाला आयो एका लेखा एंग डहरे दालकी रई, दव डहरे नू एन काला लगेन। हे चाला आयो निंग्है विश्वास लेकर इन्ना एका लेखा दुख और तकलीफ एका लेखा रहचा, लेकिन इन्ना चाला आयो ही आशीर्वाद लेके अक्कुन एका लेखा धीरे धीरे सुधार मना लगी रई। लेकिन एन नेकन हूँ हिसगा और पोटगा लेकर इन्ना तरकुटी नना लगेन और नेहर एन्दरिम बओर, लेकिन नेकन हूँ कत्थन एन मा मेनोन। और इन्ना चाला टोंका डहरे नू एकदम मल अम्बोन एन। एका लेखा सभा नू एकसन हूँ काना रई, लेकिन हूँ काला गे हूँ एड़पा बले अम्बर गे हूँ पोल्ला लगी रएन। एन्देर हूँ लेकर एन छमा नना लगेन। हे चाला आयो, निंग्है विश्वास लेकर, भरोसा लेकर, एन निंगन इन्ना एकल विश्वास लेकर सेवा पूजा नना लक्कर रअदम। एंग्है घर परिवार नू हूँ आयो बाबा भाई बहिन होरमर लिए सेवा पूजा नना लक्कर रअदम। इतने बओर की इन्ना जय धर्मेस। जय चाला। तो ई लेखा संदेश बहुत दौले रई और अक्कुन लइयो पद्दन ती मइय्याँ जो बरचकी रई निंग्है नामे तेंगके मइय्याँ, अदि बाद नू निंग्है एड़पा नू जो पहले जो उल्टा सीधा शक्ति रहचा और नन्ता आली और बहुत परेशान रहचकर, इन्ना निंग्है एड़पा नू परिवार नू सुधार मना लगी रई, तो सन्नी लइयो पद्दन ती निंग्है संदेश चिअय। जतई भी आवल गेल सबके जय धर्म। जय धर्म। जय धर्म। हमर घर में तो पहले एकदम बहुत खराब रहलो, एकदम सुख शांति नहीं मिलत रहलो। हम तो नहियरे में रहत रही, न कि बाप वैसन होलक तो गाँव में आली और बिगो कर अगुवाई से झंडी गड़ी करवाए के एखन सुख शांति से ही और सब कोई ठीक ठाक ही एखन। और इतने कही के जय धर्म। सचमुच धर्मेस चाला आयो ही शक्ति झंडा नू काफी बढ़िया शक्ति रई। झंडा जिता अचकन तिंदर बेनी कि नम्है धर्म बछरी और इन्ना आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा की अगुवाई नू सचमुच नम्है धर्म चमकरा लगी रई, चमकरा मतलब लाइट चिआ लगी और उजाला मना लगी रई। तो इसन जितना भी बरचकन आर की छोटा सा धर्म आयो रई, आद संदेश चिओ पिंकी धर्म आयो इसन अगुवाई नना लगी रई। हाँ, तो जय धर्मे। जय धर्मे। हाँ, तो इन्ना जितना भी धर्मेस सरना एड़पा नू बरचकर अदर इन्ना आयंग चाला धर्मेस और नम्है धर्म गुरु चितरंजन बाबस ही आशीर्वाद और दुआ तरते इन्ना हापामुनी धरती नू दौ कुन इन्ना धर्मेसिन सरना एड़पा इन्ना कमचकर ई ती अड्डा नू दौ कुन आशीर्वाद और दुआ ख़क्खरआ लगी रई और आयंग चाला जरूर सुख शांति जितना भी दुख तकलीफ लेके बरनर आर गे दुख तकलीफन होरमिन तरकुटी ननी ताड़ई। सेलेम होरमारिन बओन के होरमाम इन्ना चाला आयोन धर्मेसिन सेवा और पूजा नना और करम बाबासिन हूँ सेवा पूजा नना। अउंदम बरकेन होरमारिन जय धर्मे। जय धर्मे। बहुत बढ़िया संदेश, बहुत दुनिया इन्ना नम्है शक्ति नहीं आशीर्वाद करता। जय धर्मे।